पूरी इंडस्ट्री में बात कर ली तो फिलहाल बात कर ली कि केहू के अनुमान और केहू के खबर तक ने रख और अवार्ड शो भइल बा भोजपुरी इंडस्ट्री में। हाँ, केकरा केकरा अवार्ड शो मिलल बा भाई साहब, सब विशेष तरीके से चर्चा हुई यही वीडियो में। हाँ, काहे कि भाई देखल जाओ दूर दूर तक कोनो पोस्ट नहीं कल कर ना केहू के खबर लख के अवार्ड शो इस तरीका के भइल बा भोजपुरी इंडस्ट्री में। कहीं ना कहीं छिप छिपा के इस तरीके के अवार्ड शो कइल गइल बा। सब कुछ यही वीडियो में बतावत हई। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू 5 स्टार चैनल पर आपके स्वागत बा। हमारे चैनल पर नए बड़ा लोग तो सब्सक्राइब कर दो, एगो लाइक कर दो, ताकि हमनी के मोटिवेशन बनत रहे इस तरीके के और भी अपडेट और जानकारी लेके तारा लोग ला आवत रही। तब फिलहाल पड़ाव की तरफ बढ़ल जाओ और बात कर ली कि देखल जाओ कि भाई साहब बेस्ट एक्टर और बेस्ट सिंगर का अवार्ड पावर स्टार पवन सिंह को मिला है। हाँ, ये छुप छुपा के अवार्ड रखल गए लख, केहू के अनुमान ने लख, केहू के पता ने लख, केहू के खबर ने लख। और भाई साहब ये तरीके के अवार्ड शो रखल जाला। अवार्ड शो में देखल जाओ कि केकरा केकरा मिलल बा। एगो फोटो के जरिए हमनी के पता लगल है। देखो ये फोटो शो करत हुई। हाँ, एमे नजर आ रहल बड़न रजनीश मिश्रा, निशांत उज्जवल और आर राजकुमार, वही चिंटू पांडे के पिताजी। हाँ, डायरेक्टर बड़न और पावर स्टार पवन सिंह एमे नजर आ रहल बड़न अवार्ड ले हुए हाथ में। तरीके के देखल जाए तो भोजपुरी इंडस्ट्री में केहू के अनुमान ने रख आ कब अवार्ड शो होखे वाला बा केहू के मतलब कि मालूम ने रख। हाँ, फिलहाल ये चीज बता दी कि जेकरा जेकरा के सेलेक्ट कइल गइल रख ओकरा के इनविटेशन के माध्यम से पता चल गइल रख, इनविटेशन भेज देवल गइल रख और पावर स्टार पवन सिंह को अवार्ड बेस्ट एक्टर और बेस्ट सिंगर के मिलल बा। तो पहले हमनी के बात कर ली सर रजनीश मिश्रा के बारे में। बेस्ट डायरेक्टर के अवार्ड देवल गइल बा रजनीश मिश्रा के। हाँ, ए पर चल के आगे हम बात करम। अब फिलहाल बता दी कि पावर स्टार पवन सिंह के अवार्ड काहे मिलल बा। हाँ, काहे कि जाते जाते पावर स्टार पवन सिंह वैसे कारनामा कर दिए हैं। हाँ, वैसा कारनामा कर दिए हैं कि जिसका कल्पना कोई नहीं कर सकता है। वाकई ये चीज मतलब कि आपको देखने को मिला होगा और डबल धमाका मतलब कि अवार्ड भी मिला है पावर स्टार पवन सिंह को। पावर स्टार पवन सिंह को सिंगिंग के मामले में जो अवार्ड मिला है आई ना सॉन्ग, जो कि स्त्री 2 मूवी में गाना था, तो उसके लिए अवार्ड मिला है। और दूसरी बात यह है कि जो अभी आर लख बियाहल महिला, फिलहाल देखल जाओ पावर स्टार पवन सिंह 15 दिन से ट्रेंडिंग में रहलन। हाँ, अब जाके उ गाना के रीच कम भइल बा तो 2 नंबर पर शो कर रहल बा, लेकिन अभी भी गाना तबाही मचा रहल बा। वहीं पर देख ली पावर स्टार पवन सिंह 2024 में जितने भी गाना दिए हैं वो ज्यादातर 18-20 गाने हैं और 18-20 गाने में से कम गाना उनका शामिल हो गया है 4 से 5 गो 100 मिलियन वाला आंकड़ा पार कर चुका है। तो भाई साहब ये तो अवार्ड बनता ही है, क्योंकि इतना कम गाना होते हुए पावर स्टार पवन सिंह मतलब कि 100 मिलियन का आंकड़ा छू चुके हैं। और ऐसा ऐसे गाने हैं तो 50 मिलियन यही आन्हर लेखा छू ले बा। कुछ लोग ऐसा चीज बा कि कही कि ना पावर स्टार पवन सिंह तो हिंदी में गाना गले रहन, लेकिन तारा लोग के बता दी कि कुछ ना कुछ हमनी के भोजपुरी के लैंग्वेज जो बा हिंदी में भी मैच करला और हिंदी के लैंग्वेज भोजपुरी में मैच करला। हाँ, तो भाई साहब ए पर मतलब अपन प्रतिक्रिया मत जताइए लोग। हाँ, काहे कि कुछ देखल जाओ तो ज्यादातर ए घड़ी गाना भोजपुरी लेवल के बॉलीवुड में यूज कइल जा रहल बा। हाँ, जाके देखबा लोग तो बहुत सारा ऐसा गाना मिल जाई। आई ना सॉन्ग ला तो अवार्ड मिलले बा, लेकिन और भी भोजपुरी के ऐसा टॉप गाना बाड़न। हाँ, कि ओकरा ला अवार्ड मिलल बा, जैसे बुलुकिया सरिया हो गल, अपना राजा जी के दिलवा, चाहे बहुत ऐसा गाना बा जो कि मतलब कि मेहरारू गाय मिलल है तरीके का बहुत सारा मतलब कि गाना जो कि पावर स्टार पवन सिंह तबाही दिले बड़न। आ यही खातिर पावर स्टार पवन सिंह के डबल धमाका अवार्ड मिलल बा। बेस्ट एक्टर वाला अवार्ड के बारे में बात कर ली तो भाई साहब इनकर एगो मूवी आयर लखा सूर्यवंशम। हाँ, 50 दिन बॉक्स ऑफिस पर टिक के तबाही मचावला और कहीं ना कहीं अपना बजट के हिसाब से 80% के हिसाब से कमाई करला, जो कि सूर्यवंशम मूवी। तो भाई एकरा ला बेस्ट एक्टर के अवार्ड भी पावर स्टार पवन सिंह के ही मिलल बा। हाँ, ये फोटो में देखल जाओ तो नजर आवत हुईन रितेश पांडे, पता नहीं उनका काहे नहीं के अवार्ड मिलल। हाँ, ये पर तो हम बात नहीं करम, लेकिन निशांत उज्जवल के बारे में बात कर ली। हाँ, निशांत उज्जवल वही जो कि फिल्म के डायरेक्टर थे, जो कि सूर्यवंशम मूवी का,
उनको भी अवार्ड दिया गया है। मूवी हुई जो कि निशांत उज्जवल के, और गाना भी डायरेक्ट बढ़िया तरीके से करलन, तो फिलहाल एकरा ला अवार्ड उनकरा मिलल बा। हाँ, अब बात कर ली कि चिंटू पांडे के पिताजी राजकुमार पांडे के बारे में। हाँ, इहो देखल जाओ तो बहुत तरीका के मूवी बनावल, अपन बेटा के लेके बनावस चाहे अदर कास्ट के हीरोइन के लेके बनावस, लेकिन इनकरो मूवी सुपर डुपर हिट होखला और कहीं ना कहीं इहो बॉक्स ऑफिस पर रिकॉर्ड तुरलन, तो ओकरा ला इनकरा अवार्ड मिलल बा बेस्ट डायरेक्टर के अवार्ड। हाँ, जोन की रलक अवार्ड शो नाइट में, और तारा लोग के देखेला ई फोटो के माध्यम से मिलल हो, या कहीं ना कहीं तारा लोग के खबर भी नहीं लागल हुई। लेकिन यह से हमके दुख जताएम सो कि कहीं ना कहीं एक पोस्ट तो कर देना चाहिए था पावर स्टार पवन सिंह, चाहे इनके टीम, चाहे जो भी अवार्ड शो करवा रहे थे उनको, तो भाई एक पोस्ट बनता था कि पावर स्टार पवन सिंह को अवार्ड दिया जा रहा है। चाहे जो भी अवार्ड होने वाला है, मतलब इस तरीके का कोई भी खबर उबर नहीं डालते हैं और एक पोस्ट करते हैं कि अवार्ड मिला है। तो फिलहाल यह जानकारी लाओ हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग। आज जाते जाते पावर स्टार पवन सिंह डबल धमाका दे के जा रहा बड़न तार लोग के बीच में डबल धमाका बेस्ट एक्टर और बेस्ट सिंगर के अवार्ड मिलल बा पावर स्टार पवन सिंह के। तो फिलहाल यह जानकारी लोग हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग, लाइक कर दिया लोग। अब मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय हिंद जय भारत।